Assalamu alaikum and welcome to Motivational Skills by Sufi Shar. बेटा जी नंबर 4 ते चवे तो हेठन नमूनन खे जारी रखो। हेठन नमूना नमूने में ता अंग अचन शिकलियूं अचन कुछ भी अची सके तो वो मुख्तलिफ टेस्ट में ता सवाल भी ना आहिनि। ठीक आहे ये नमूना हाणे हिन में ॾिसो 2124 वरी चलो 3124 वरी 4124 हाणे हिननि में ताईं गौर करण वारे में फ़र्क़ु कहिड़ो आहे ऐं अॻियों टे ना खाना हिन में छा ईंदो जॾहिं ताईं गौर कंदा हिन में ॾिसो छा आहे 2000 आहे हिते 3000 आहे हिते 124 आहे 2124 हिते 124 आहे हिते 124 आहे माना हिते 2000 हिते 3000 हिते 4000 माना ये 1000 के 1000 में फ़र्क़ु आहे छा आहे 1000 में फ़र्क़ु आहे पुट हाणे 1000 में घणे जो फ़र्क़ु आहे ॾिसो हिते 2 हिते 3 थी वियो हिते 4 थी वियो माना हिकु 1000 न छा कयो आहे वधायो आहे हिकु 1000 वधायो आहे हाणे तव्हां हिते छा लिखी सघंदा 2000 थी वियो हिते 3000 थी वियो हिते 4000 थी वियो दोਵੇਂ वांगुरु साॻियो ई आहे हाणे हिते चइनि में छा ईंदो आहे 5000 छा लिखंदा पूरो 5000 124 5124 में कुछ आइंदो 6000 124 शाबाश बेटा वो 7124 ठीक है बेटा गाल सुने में दे दी बेटा उन को आए जो सवाल बियो लिखियो दे 51427 ठीक है वरी इते जाए 51437 मना 51000 हे सागो या हे भी सागो मना 1000 में फर्क ना आयो आ वरी भी छो 427 आ हिते गणवा 437 मना हिते का फर्क आवा डहाके में हिते का फर्क आवा डहाके में बाकी अंग सागो आ वरी इनमें चोइसो हाने 51000 हिते 51000 हिते 400 हिते 400 हिते 400 मना हिते फर्क ना है हाने 47 आ हिते हिते 37 आ हिते 27 आ मना डहाके में फर्क है हिते घणे फर्क आवा 20 को 30 जियो वरी 40 जियो मना एको सागो इनो रे ठीक है तो मना घणे फर्क आवा 10 रुपए जो छा जो 10 को मेरा फर्क आवा 10 जो छा फर्क आवा 10 घट ध्यान से वध्या 10 घट ध्यान से वध्या शाबाश हाने इने में 10 हिते वधायो दे ठीक है 51427 51437 माने 10 में फर्क आयो 10 का दिया हिते भी 10 का दिया हाने हिते खाली वाला नाम दो बेटा 1437 रे आए 37 भी आए हिते सारे बना दे ये मैंने बताया घटाया ने 10 का बताया कुटाया बताया बताई ना दे ने कुटाई ना दे बताई ना दे बेटा 1437 आए ताके ना केर बताई दो 1457 ठीक है बेटा हाने 1457 थी हाने बियो चाल कना दे 51400 हे तो गाल समझो मुझे गाल समझो ॾह जो फर्क आयो दे 51427 51437 है 51447 मना ये हिनन के बताया फिर 10 का बताया 47 में 10 बताया थे 50 दियो हाने 51470 ठीक है हाने के में चाहे दो 1477 मना 10000 का बताया हुआ है इन्ने 1000 बताया हुआ इन्ने 10000 का बताया हुआ ठीक है ए हिन सवाल में वेटे में छा जावे 123456 ए बी बोल के नहीं पढ़ना 1,23,456 ठीक है पर लिखना बड़ी लेवल पे पढ़ना हो तो नहीं पढ़ना 523,456 वन तो हिने फर्क घणो दे तो 123,000 हाने 523,000 मना 1,60,000 फर्क होते 100,000 जो फर्क तो देते है जो 100,000 इनमें जो फर्क होते 100,000 जो फर्क होते ये 100,000 फर्क आयो पर इतने जो 500,000 इतने दियो 300,000 इतने 200,000 के 300,000 माना सिर्फ 100,000 फर्क तो जानते चाहिए दो ऐसा ना 123,000 223,000 323,000 ओए जो 456 सागवा 456 सागवा 456 सागवा मना कोई तो सागवा रखना दे सिर्फ
हिकु सवादार वाद कंदासीं, जोड़ कंदा वेंदासीं, वाधारो कंदा वेंदासीं। ठीकु आहे बेटा? हाणे छा आहे 128,000 वरी 223,456। ठीकु आहे? वरी 323,456। हाणे छा ईंदो? 423,000 456। हिते छा ईंदो? 523,000 456। शाबाश पुट। हाणे हिते छा ईंदो? 623,456। ठीकु आहे? ॻाल्हि सम्झ में अचे थी? अहिड़ी तरीक़े सां मुख़्तलिफ़ नौकरियुनि में इन टाइप जा सवाल ईंदा अथव। ठीकु आहे? हाणे मिसाल तौरु एतिरे थियो न 4 मिसाल ॾियां थो। मिसाल तौरु एक गणो 8 10 12 14। हाणे फर्क घणे जो थे? घणे जो फर्क आहे? बदलता कुटंदा। हाणे 10 8 में विधा दे घणा दिया? 10 में विधा दे घणा दिया? 12 में विधा दे घणा दिया? 14 और 14 में विधा दे घणा दिया? 16 में विधा दे घणा दिया? ये दिए तो घणा। हिनके के बाद सीक्वेंस एंड सीरीज। ठीकु आहे? त माना छा आहे कि फर्क जो ख़बर पए केतिरनि जो फर्क आहे। ठीकु आहे? हाणे 16 हिते हलाईंदो। अहिड़े तरीक़े सां तव्हांखे मां ॿियो हिसाब ॾियां छा हुनखे तव्हां कीअं कंदव? मिसाल तौरु ॾियां तव्हांखे 5 नंबर। हाणे हे घणा आहिनि? 5 जाईंदो हिते जाईंदो। कीअं ख़बर पई? कीअं ख़बर पई? 5 वधायासीं। ठीकु आहे? 5 हाणे 20। हाणे घणो आहे? 20। शाबाश। ईअं तव्हांखे सीरीज मिलंदी। तव्हांखे थोरो ज़हन हलाइणो पवंदो घणो जो फ़र्क़ु थो अचे। फर्क समझी करे तव्हां सवाल आसान जा केतिरा तव्हांखे सवाल मिलनि। केॾा बि वॾनि वारा मिलनि, नंढनि वारा मिलनि, मीडियम वारा मिलनि, नंढा वॾा तव्हां आसानी सां करे सघो था। मां सम्झायो क्लास तव्हांखे सम्झ में अची वियो आहे। जेके सवाल वग़ैरह आहे तव्हां पुछी सघो था।